জিলাপি লো সবাই জিলাপি দিতেছে। আচ্ছা হারুন ভাইয়েরা মেয়ের পরীক্ষা পাস হয়েছে कैसे बसोरे क्या करता है जिलेबी देता है क्या करता है जिलापी देता है नतुन नतुन जिलापी आनছে गरम गरम जिलेबी दो हम एक ही नहीं खाता था तुम तीन खाओ हाँ मीठा ज्यादा नहीं खाता लाओ मुश्किल नहीं 3 खाओ फॉरमैन अरे खाओ हम तीन नहीं खा सकते ए बेलात भाई ओड़ो पूरा आदमी बोला 1 किलो 2 किलो खा लेता है 3 दे दो 3 अरे टिश्यू লাগবে তো জিলাপি খাও গরম গরম এই শিশুরে জিলাপি দাও হ্যাঁ কটা দিছে শিশুরে সাইডটা দিছে না তিনটা বেটার মায়া পরীক্ষা পাস হয়েছে মায়া पास हुए दुआ करो सबाई अरे बेटा नहीं है उसका लड़के पास किया 10वीं 12वीं कौन पास किया 9 में पास किया मान लो हाँ 9 में हाँ 9 में पास हो गया 9 में জিলাপি তো বেশি জিলাপি আরেক বেগ আছে না খাইব নি খাওয়া শেষ করো দাও বলবে দাও খাও লাগড়ি খাইতা না নাকি সবার দাও ও আরো আছে তো কেন দুজন আছে টাইসের মেশন হ্যাঁ